माइक को हारमोनियम बता दे दे। एक बार प्रेम से बोली शिव शंकर भगवान की जय। एक बार प्रेमवा से बोला ये सुगनवा मैया शारदे भवानी की। एक बार प्रेम से बोली राजा रामचंद्र भगवान की। पवन सुत हनुमान की। एक बार प्रेमावा से बोलिए संगतिया लो मुरली मनोहर घनश्याम की। वर्णानाम संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम चक्रतारो वंदे वाणी विनायक। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजं फलचारभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं। कर प्रेम से बोल दी अपने अपने माता पिता के संग संग गुरुजी महाराज की। हमने हिंदू समाज में एगो दूगो 10 गो 20 गो 1000 गो ना अनगिनत देवता बाड़े और अनगिनत ग्रंथ भी बा। बाकी सारा दुनिया के सच्चाई सारा दुनिया के ग्रंथ एक ही को बात कहता। कितनो रौरा देवी देवता के पूजा करब, कितनो तीर्थ व्रत जग करब, माई बाबूजी के सेवा ना करब, गुरु के सेवा ना करब, तो तीर्थ व्रत पूजा पाठ योग जप तप से रौरा कोनो फल के प्राप्ति नहीं हो सकत। माई एगो ऐसन शख्स बाड़ी ए दुनिया में बेटा खातिर समय से माई बन जाली, समय से मित्र बन जाली, समय से गुरु बन जाली। एगो माई अपना बेटा के पाले खातिर कोई कोई गो भूमिका निभावेली। यही से केहू कहल तमेव माता च पिता तमेव तमेव बंधु च सखा तमेव तमेव विद्या द्रविड़म तमेव तमेव सर्वम मम देव। तो ही माई के शरण में चले के बा, गोल लागे के बा, आराधना प्रार्थना वंदना करे के बा। करिले निहोरा हम बार बार लगातार देहि के दुलार प्यार जियरा जुड़ाई दो। बीड़ा के तार झनकार कर मैया हो असरा हमारी आज यही जे पुराई। कोरोना विचार तू विचार काहे देले बाड़ू, लागत आवे जाड़ तनी अचरा उड़ाई दो। एहो बीड़ाधारी मनोज के महतारी सुनो, आज हमर नैया तनी पार तू लगाई दो।
लड़का वही माई के दरबार में जाके घोड़ लगले कहले कि माई तू ही हो केहू के डॉक्टर केहू के मास्टर बनावेलू केहू के एसपी केहू के डीएसपी केहू के डीएम केहू के सीएम केहू के पीएम बनावेलू केहू के गायक केहू के नायक केहू के खलनायक बनावेलू माई तोहरे कृपा हो का कहत हो मोरी मैया मोरी मैया मोरी मैया हे सरदा मैया हमारी हे सरदा मैया हमारी किस्मत संवार हे सरदा मैया हमारी हे सरदा मैया हमारी किस्मत संवार हे सरदा मैया हमारी भगतन के तरल वैसे माई भगतन के तरल वैसे हमरो के तार दो हे सरदा मैया हमारी किस्मत संवार हे सरदा मैया हमारी हे सरदा मैया हमारी किस्मत संवार हे सरदा मैया हमारी हमारा दिलीप सिंह भैया हमरा के हजार हजार रुपया देके हमरा मनोबल के बढ़ौले बानी दुनिया के मलिकार हमरा दिलीप भैया के मनोबल के हमेशा ऊंचा रखी पटेरी खुर्द से हमारा भाई विजय सिंह जी 51 रुपया के धनराशि प्रदान कैली 100 रुपया के धनराशि प्रदान कैली हार्दिक अभिनंदन करब प्रणाम करब भगवान से प्रार्थना करब भगवान सुखी संपन्न राखी प्लस किया माई हम तरह से रुपया पैसा ना मांगिले रुपया पैसा हमार गीत संगीत के सुनेला जेकरा निमन लगेला 150 दे देला हमरा जिंदगी के गाड़ी डगर जाला ना जैसे हमरा दिलीप भैया के निमन लगल हो हमरा के 51 रुपया देनी हो गौरी भैया हमरा के 101 रुपया देनी हो तहरा से हम का मांगतानी जिंदगी भर खातिर हमके ऐसन सुंदर स्वर्ग गीत संगीत हमरा अंग अंग में भर दो गीत संगीत हमरा हमारे गीत संगीत हमरा के दो कि हम जौन गाई लोग के निमन लागे ए माई जहियाल जिंदा रही जहियाल जिंदा रही घूमी घूम के गाई अपने जे हंसी सारा लोग के हंसा अपने जे हंसी सारा लोग के
माई हमरा के शक्ति दो दे दो कि जहाँ जाई अपना हो हंसी लोगों के हंसावत रहे। का है इस दुनिया में सबसे अच्छा काम क्या है? क्या है? इस दुनिया का सबसे अच्छा काम है लोगों को हंसाना, और इस दुनिया का सबसे बुरा काम है लोगों को रुलाना। यो बता दे तमाई उतना शक्ति दो कि हमारा वाणी सुन के, हमारे गीत संगीत सुन के लोग के आनंद आवे, लोग हंसत रहो। पुरस्कार बा बिशनपुरा से भैया गुड्डू सिंह जी हमरा के 101 रुपया के देके पुरस्कृत के बनी हार्दिक अभिनंदन करब। गुड्डू भैया हंसत खेलत मुस्कुरात रही प्लस के माई जहिया ले जिंदा रही घूमी घूम के गाई अपने जे हंसी सारा लोग के हमरा में नैया दिया हमरा में नैया दिया बार तू तार दो। हे सरदा मैया हमारी, हे सरदा मैया हमारी किस्मत सवार, हे सरदा मैया हमारी, हे सरदा मैया हमारी किस्मत सवार दो। हे सरदा मैया हमारी तू आता तेरा हम इहो सुन ले बानी द्वारी दया के जब तू खोले पंचम सुर में गूंगा बोले। पंचम सुर में गूंगा बोले लको तार कृपा हो जाला तो जे करा के चाहे लू उ बन जाला हीरो, हीरो नजर हटावे लू तो हो जाला जीरो, नजर हटावे लू तो हो जाला जीरो। तहार कृपा जकरा पर हो जाला हीरो से जीरो हो जाला। चाहे संगीत के दुनिया होखे चाहे राजनीति के दुनिया होखे भैया, आज से 25 साल पहले के इतिहास देखी माई के नजर पड़ल केकरा पर? गुड्डू रंगीला पर, राधे समरसिया पर, भोजपुरी संगीत के हीरो कहा गइल लोग। ए महाराज आज लोग पर से नजर हट गइल बा। आज से 35-40 साल पहले नजर पड़ल केकरा पर? श्रद्धा सिन्हा पर। आहा इतना सुंदर सुंदर गीत गा गइल। पनिया की जहाज से पलटनिया बनिए हपिया, पनिया के जहाज से पलटनिया बन के हपिया, ले ले हो, ले ले हो पिया झुमका बंगाल से। माई आज तहार कृपा
तनी तनी शर्मा जी पर पड़ल बा तो यही शर्मा जी के रोजी रोटी चलता। दिलीप सिंह बाबू दिलीप सिंह जी हमरा के पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन। तो शर्मा मनोजावा के भव से उबार दो ए माई। तो हे सरदा मैया हमारी, हे सरदा मैया हमारी जिंदगी सवार, हे सरदा मैया हमारी किस्मत सवार। भगतन के तरल वैसे भगता